मांगना। एक झन उसने ब्राह्मण रहय गा, बाम्हन अउ बम्हनिन दुए झन रहय ओमा। अउ तिहार के दिन मांगे ल चल दिस। त पहिली तिहार बिहार के रोटी पीठा रांधन, चीला ला हरेली के दिन रांधन। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। कइसे? अब चीला के कोनो महत्व हे? वो तो रोज डोसा बोजथे आदमी। हे डोसा ला गा कथे। वो चीला के बड़े बबा हे, वो डोसा। कइसे? बरा मरा सब ल तिहार बर रांधन। अब कोई महत्व नहीं हे ओकर, तिहार असन लागथे। हाँ, पहिली तिहार बर रोटी पीठा रांधे, अब तिहार बर बइला ल रांधथे। कतका पन जीव हत्या होत हे। कइसे? हैं? एको कनी मइनसे ल अइसे खोरद दे तो कोकम दे, हाफ मर्डर में 6 महीना अंदर हो जाबे ते। एको कनी भाई, कई झन तो अपने कोकम के चल देथे। छोकरी मन ह, यहाँ दे, मोला सरी कोकमे हे कहीं, अउ अपने कोकमे हे, झगरा हो गे, अउ 6 महीना के सजा हो गे। कइसे? अउ कुकरी के मर्डर हो, तेकर का सजा हे कथे? ई सब पाप, इमे त कलजुग मरही, हे नी? हाँ, ई मरबो मन सब पाप बुड़त जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, जीव हत्या करत हन ते फोकट थोरे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाम्हन अउ बम्हनिन दुए झन रहय, अउ तिहार के दिन मांगे चल दिस गा। ते घर बरा रांधत रहय, भिक्षाम देहि माता राम कथे, आव, आव महाराज, आव, आव। बरा रांधत हो दाई? कथे, हाँ बबा, तिहार हे त रांधत हन। खाहू बबा? कथे, अब देते हो त खातेन दाई। त बरा ल काला लेगहू, ये तो जुड़ा जही। ते कल पिठी ल लेग जाव किहिस ओ। डार के पिठी ल दे दिस गा। ओ पिठी ल धरिस अउ घर आ गे। बाम्हन महाराजी ल कथे, "ए महाराजी," कथे, "काय?" "एला बरा बना, अब मैं नहा के आत हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला बरा बना, मैं नहा के आत हूँ किहिस गा। अई काकर घर के? तोला का करना हे, रांधे से मतलब हे, गांव भर ल जानबे, अइसे किहिस गा। अब बम्हनिन कथे, अब दुए झन तो हन दई, काला नान नान बनाहूँ, रोंठ रोंठ बरा बना दिस साहब, बड़ बड़। पांच ठन बरा बनिस ददा, हाँ, थोरी चाकर सही, पांच ठन बरा। अब बाम्हन नहा के आइस तहन दे वो भात कथे, दू ठन बरा ल दिस बाम्हन ल, दू ठन बरा ल दिस। बाम्हन कथे, के ठन बरा बना हे? पांच ठन। त मोला तीन ठन दे ना। नी देन दई, जे खाय आंत ते खाय पांच कहात। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाब। अरे त मैं मांग के लाने हंव, मोला दे ना वो, नी देन। बाम्हन घुसिया गे, नी खांव कथे, झन खा, दू दी ठन तो दे हन तोला किहिस। बाम्हन रिसा के उठ गे ददा, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में मारे हे। बाम्हन रिसा के सुत गे, अब बाम्हन नी खाही त बम्हनिन थोरे खाही, बहुत सुत गे रिसा के। ओती ओ मुंह करे हे, एती ए मुंह करे हे, अई नी, दिन बुड़ गे। हाँ, दिन बुड़िस त बम्हनिन कथे, अई, दिया बारे के बेरा होगे, उठ जांव का दई? बम्हनिन कहाथे, अई, मैं नी उठों, दिया बारहूं, काकरो सन गोठिया पारहूं, तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाम्हन शर्त राख दे रहय गा, जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही कही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन, वो दिया बारे ल नी उठही दुखही। बाम्हन कथे, हे भगवान, आरती पूजा के बेरा होगे, आरती करे बर उठ जांव का? त आरती करहूं त गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम नी उठन, हम तीन ठन खाबो किहिस। न बाम्हन नी उठिस, न बम्हनिन नी उठिस, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन ददा। अब दूधी जुवार ले नी खाइन त नींद परही वो। 11 बजे रात ले छटपटाइन ददा भूख में। 12 बजे अइसे नींद पर गे भूखहा में, ते बिहान दिन पोहइस तेला नी जानिन ओमन। बनिहान निकल गे, परोसी मन कथे, "ए महाराज, अब उठो नहीं आओ, हद 8 बजत हे, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" "ए महाराज जी, अब उठ ना बहिनी।" वो महाराज जी कथे, "मैं नी उठों दुखही, तोर संग गोठियाहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" चिट न पोट, गांव के मन सकला गे गा, का होगे? वह एक दुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ नी उठत हे। सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। हाँ, मारिन धक्का, हव, कपाट ल टोरो किहिस गा। बाम्हन सुते सुते कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए हे, अब एला टोर दिही त काला ओधाहूं, टोरन दे, नी उठन," किहिस। मारिन धक्का जवान मन नी, कपाट टूट गे गा। अउ कपाट टूटिस त जाके हलइन, "ए महाराज, ए महाराज।" त महाराज तो मिटका हे, "टोर तो डारे ओ, काला उठहूं," किहिस ओ। कपाट ल टोर डार रहा। हलइन गा, चिट न पोट, गांव के मन कथे, "नहीं हे भइया, महाराज जी, वो तो मैं हलान नहीं हे कहात, वो जियत हे अजरहा।" अउ एती मरित घोषित होगे। जाव ओ महाराज जी ला देखव ओ, माता मन गी, "उठ न बहिनी, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त महूं ल देस या।" "ए महाराज जी, ए।" वो चिट न पोट, "तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, उठहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" चिट न पोट गा, महाराजिन उठिस, न महाराज उठिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिट पोट नी करी। हव, हे नी? गांव के मन कथे, "माता मन जाके देखहू।" चिट न पोट, "महाराजिन नहीं हे बहिनी, महाराज सन में सती हो गे कहाथे। वो सती होय धुन अति करत दुखही। मरे के एक्टिंग करत ते सती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? रोए लग गे। हाँ, गांव के मन ऐलान हो गे, सुनो, सुनो, बाम्हन बम्हनिन मर गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो। अउ मन जियत हे, चिता लेसे बर लकड़ी निकालो हो किस, बम्हनिन कथे, निकालन दे, निउठन किस। लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, आघू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, हड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। महाराज गा छीत दुहूं कहे। आघू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, अउ लई छीते के शुरू हो गे गा। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बम्हनिन कथे छीतन दे, निउठन किस। अउ मसान गड्ढा जात रहय। अउ दू तीन ठन लाश ला लेगत रही, त ओती ले पुलिस वाला आगे गा। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अब के पुलिस वाला मन बोलेरो म आथे। पहिली घोड़ा म आय गा, अउ घोड़ा म आय पुलिस वाला कथे, "अरे, दो दो लाश है, क्या है?" "महाराज महाराजिन हे साहब, अब मर गे त शमशान लेगत हन।" "महाराज जी?" कथे, "हव, चलो भाई, महूं जहूं," किहिस गा। अब पुलिस वाला घलोक चल दिस ओकर संग। अब घोड़ा रहय तेकर बर खूंटा ठेक दिन, बागन ल बांध दिन, अउ सियान मन पुलिस वाला संग बइठ गे। टूरा मन ल कथे, "पांच झन ल जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिस गा। त पांच झन गिन, त एक झन डारा डोलाथे अइसे, वो मरे हे ते मन ल। जियत मइनसे के माछी खेदइया नइ मिले, मरथे तेला उहां मसान गड्ढा म डारा डोलाथन हमन अइसे। कइसे? ओला जियत जियत डोला देते त का होतिस? त मर गे तेला डारा डोलाव गा, रचत ले कथे। चार झन मन चिता रचत रहय। वो सोचिन ओमन, पति पत्नी तो यार काला अलग अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव कि। एके म रचिन, बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बम्हनिन ला, उहां ल ऊपर में अउ खोटला राखथे। अब्बड़ लकड़ी बाम्हन के छाती मढ़ाइस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे मढ़ाइस हे त बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दिही, अब कइसे करों?" कहिके वो खोटला ल फेंकिस बाम्हन भड़ाक। अब भड़ाक ले फेंकिस, अब उठ गे। अब बम्हनिन सुते हे तेला कहाथे, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किस। अब बम्हनिन सुते रहय ते उठ गे ददा, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ल खाहूं कहाथे। अब बाम्हन दू झन ल, ये रचइया मन भागही त बइठइया मन रही गा। भागिन, गजब भगई भागिन। अब सबो भागत हे, पुलिस वाला होय ल थोरे होही, वहू ल डर हे। वो घोड़ा म चघ गे, वो खूंटा ल हेरा नइ पइस हे, डरे डर मारिस कोर्रा नी, खूंटा टोर दिस गा खूंटा ला घोड़ा। अउ टूटहा खूंटा बागन में ओरमे हे, घोड़ा भागत हे, डरे डर में पुलिस वाला मारे कोर्रा त घोड़ा भागे गा। अउ जस भागे नी त खूंटा उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे, अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नइ करे हूं दाई, आय भर रहे हूं मैं।" वो का परे ते लोग का जाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। घरो घर कपाट लग गे, जेमन चिता रचत रहय, तेमन तो गोड़ा तरी म खुसरे रहय। अरे आ ना रे, कथे नी वो हमन ल चिन डारे हे। अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ल खाहूं कहाथे। अब बाम्हन दू झन ल, घरो घर कपाट लग गे ददा, बाम्हन बम्हनिन जाग गे, अब हम मइनसे खाबो कहाथे, कहाथे। बम्हनिन जादा खा खाय, कथे बहिनी तीन झन ल खाही वो। अब बाम्हन दू झन ल, त गा, घरो घर कपाट लगिस, हे नी, त वो झगरा होत आथे ओमन, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, त छेव घर वाले से कपाट बल देखत रहय। उदे उदे आवत हे, कथे, "झन गोठियान दो कहा, हमरे घर पांच झन हन," कहाथे। डर का नइ करथे। बीच गली म आइन, बीच गली म आइन तब चिल्लाइन, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा, बरा के झगरा हे, बरा के।" तब सियनहा मन आइन गा हिम्मती मन, "का ए?" कथे, "मरे वरे नइ अन गा, बरा के झगरा हे। जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जाय रतिस। जा तुंहर बरा ल खा डारहूं।" बरा ल जाके देखथे त ओमे लार ओरमत रहय बरा म। रात भर अउ दिन भर में बरा बांचही हो, न बाम्हन खाइस, न बम्हनिन खाइस, अतकी मजा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। तो लालच बुरी बला हे, कोई चीज में लालच करबे त ओमे संकट आथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। तुलसीदास महाराज उही राजापुर गांव म आगे गा, त गा, भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षाम देहि मातरम्। जे देखे साधु ला खुश हो जाय। कोन गांव रथस महाराज? तब तुलसीदास कहे लगे, दाई, संत महात्मा मन बताय हे कि इहिचे मोर जन्म स्थान हे। हाँ, इही मोर गांव हे। अई, काकर घर के? दाई ददा ल त नी जानों, लेकिन महात्मा मन बताइन हे कि पिता के नाम आत्माराम दुबे, अउ माता जी के नाम हुलसी। गांव के मन कथे, अई, ये 12 महीना म जनम धरिस ते लइका ए दाई। होते साठ एकर पिता त्याग दिस, एकर महतारी मर गे। गांवे के महाराज ए, सब भिक्षा भ्रमण करिस, गांव के मन, सियान मन कहे लग गे, रे गांवे के लइका ए जी, अउ कहां जान देबो एला? त एक काम करो, तोर पैतृक संपत्ति हे महाराज, अउ तोर कुटिया ल बना देथन, इहिचे निवास करबे, अउ कहां जाबे? कथे, का होही बबा हो? अइसे किहिस, ओकर घर ल बनाय लग गे। मेरे झोपड़ी के भाग आज राम आएंगे। मेरे झोपड़ी। पर हाँ, बाजा ल बंद कर, बिन बाजा पेटी। मेरे झोपड़ी के भाग आज जाग। पाछू डहर के मन, ये मन तो भजही के, मन ला डर हे। ओ डहर के मन, हमला का करना हे, हमन तो सगन कहात हे नी। लुगरा दे डारे हो का ए मन ले? मैं रोकवा देथों ना, मैं सबके दवई हे हमर करा। हे नी? अउ तहन जाके गोठियात रहो, एक हाथ के चेंदरा नी दिस दाई। अउ छट्ठी घर में नी, कभू पहिली ल मत दे, पहिली ल दे ते रेंगिस हो। अब तो मैं बता देथों, छट्ठी घर में फोन करथे त कार्यक्रम हे महाराज का, हाँ, एक काम करबे, खवाबे जरूर, चार घांव नाश्ता दे देबे, लेकिन लुगरा भर ल मत दे रबे। काबर लुगरा दे त भागी। कई ठन ओ की जबरन के ओ बस वाला ल कोचक देथे, "चल न ते जहूं कबे तहन हमन जाबो," कही। मोर अउ बुकिंग हे भाई, मोला जाना हे कही, तहन खुदे बइठबे। अब बिदा देबे ते, हे नी? त सेमरक मन घलोक चल दिही का उसने? हे नी? ध्यान कथा म रहा एती, भजन सब ल करना हे दाई ददा हो, एती ध्यान रहे, झूम जा, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना, टांग न खिसको। अइसे हाथ ऊपर जोरदार ताली बजा, मैं भले मत देखों, मंदिर वाला देखत, वो भीतरी में ते हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौ दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौ दीवानों का दीवाना। ओ भाई गौ दीवानों का दीवाना। भाई गौ दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। काशी भर हे जिसे पछताना। काशी भर हे जिसे पछताना। बाई गौ दीवानों का दीवाना। बाई गौ दीवानों का दीवाना। बोल दुर्गा मैया की जय। कुटिया ल बना के भिक्षा भ्रमण करे दिन में तुलसीदास महाराज अउ रात के राम कथा सुनाय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव सियान मन कथे जी, ब्राह्मण लइका हे जी, अब एला अउ कहाँ जान देबो, इहिंचे निवास रहे। दई ददा बीत गे हे अउ सज्ञान होत हे, तब कइसे? दाम्पत्य सूत्र जोड़ देथन एकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ल नी बतइन, यमुना नदी रहत तेकर ओ पार एक विधवा ब्राह्मणी माता निवास करे। एक झन बेटा, एक झन बेटी, बेटा के नाम हरिसुख अउ बेटी के नाम रत्नावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे गा सियान मन लड़की देखे बर, तुलसीदास ल नी बताय। अउ जाके कहे लग गे, ब्राह्मणी दाई, हमर गांव महाराज रहिस तेला जानत हो, ओकरे बेटा अयोध्यापुरी से, हाँ, वेद के प्रवक्ता बन के आगे, कर्मकांडी ब्राह्मण हे। अब ओकरे बर तोर बेटी ल मांगे ल आए हंव। कथे, दई ददा त नइ हे, जानत तो हो, गांव के मन जस ल लूर देबो कहि कहत हंव। अइसे कहिस तब कथे, ददा हो, मोर घर बेटी हे, लेकिन शादी करे के ताकत नइ हे मोर। हाँ, त उसने तो ओकरो ए, हमन दार चौर करके कर देबो बर बिहाव। ए का होही बबा हो, दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। ए दूल्हा दुल्ही ल नी देखे हे, न दुल्ही हे दूल्हा ल नी देखे। पहिली उसने तय होय, सियान मन जेकर सन धरा दे, ओकरे सन जीवन बिताए। त गा दूल्हा ल दुल्ही नी देखे रहय, त ओ मेछर्राई धुन बनवाए तेला। हव, ओ डोकरी दाई ल पूछो, सीनियर बताही अपन जमाना के ला। त गा पहिली नी देखे रहय, दूल्हा डउका मेछर्राई धुन बनवाए तेला। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप, ओ धाय वाला, अइसे थलकुलिया म चाहा पीबे त पहिली भोग ल उही लगाय। हे नी, आधा बाँच जाय तेला घरवाली दे दो, चाहा ल पी कथे, टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन छाप ऊपर डहर चघथे मेछा, एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही नहीं से, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली नी देखे रहय गा ये दूल्हा, हे नी? अउ सियाने मन जाय, अउ सियान मन हर चीज ल परखथे। बहू बेटी देखे ल भेजत हो ना, त सियान मन ल भेज। वो बहू ल देखही त परखथे, रेंगही त ओकर पाँव ल देखही, पाँव ल। बने दनदन ले पाँव माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। न कुंदी मत रहय, न लेड़गी मत रहय, न भैरी मत रहय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। हर चीज ल परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नी करे। जा रे, उहाँ छोकरी देख के आए हन। त टूरा मन कहा, "तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे," कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब, "लीजिए चाय," कथे, "जोरदार है," मरबे अजरहा, काम बुता ल नी सके हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही त बहू ल कइसे करबे नान के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पढ़इया बर पढ़इया, हे नी, कमइया बर कमइया, तब तो गिरस्ती चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। ए तुलसीदास ल आके बताइन, "बाबू, तोर बर बिहाव कर देबो कहिके सोचत हन।" कथे, "का होही बबा हो?" हे नी, पिता बरोबर तुमन ल मान के गांव निवास करे हंव। कथे, "ले ठीक हे, हमन तय कर दे हन, ऐलान हो गे, इहिंचे खाव, इहिंचे कमाव, मड़वा झरत ले कोनो चूल्हा झन जलाव। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बका।" गांव भर के बीड़ी बाँचही वो, बाँच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, "जाव, शुक्ला भांठा में की, इहाँ हे नी बाजा।" कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजही। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के ठोकथे मोहरी वाला मन, दइसने रथे मोहरी। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहाथे, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटत। फूट जाही ओकर बबा नी बाँचे। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला कष्टुटी हो हे भइया, खेगले। 10 किलो के मेलथल जुला हे कहाँ? हे नी? काय? हे? हाँ, आओ, आओ ना, आओ, हमन बनाबो, काला बनाई। बइठाना त हमर जिम्मेदारी, आओ, एक कनी सरको दई हो, वो गोड़ हाथ लमाए ते सकेल दे। हाँ, आ जाओ, आओ, आओ। चटई एको ठन नइ हे गा, चटई। ये दे कर बन जतिस, ये दे कर। सबो झन हम आ जाए। चटई एको ठन होई, व्यवस्था कर दे। कमल ले श्री संदीप साहू, ग्राम शुक्ला भांठा, 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। शनि मंदिर शुक्ला भांठा से 51 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, धनेश्वर सिन्हा, लक्ष्मी सिन्हा, ग्राम पीपरछेड़ी से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। श्रीमान गयराम ठाकुर जी, ठाकुर लिखा हे, फेर धुरु लिखा हे। हाँ, वो जो हो, हे नी, ऊपर में कोष्टक में धुरु, ओकर बाद ठाकुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त धुरु मन ठाकुर नी लिखे अउ ठाकुर मन धुरु नी लिखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शुक्ला भांठा से 101 रुपये द्रव्य दान, हाँ, भागवत पारा से द्रव्य दान अर्पण करे हे। मुस्कान रोशनी 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ग्राम देवी देवता हो। चलो भजन। हाँ, अभी आए ते मान कथ, मोला बता दे। झूम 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 झूम, राम रस पी पी। झूम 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 झूम, मेरे राम रस पी पी के। राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता, एला उलहू का? हाँ, बोले बजाना हे, एमे गाना हे। का गा? सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता राम राधे श्याम बोल मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन। कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन। रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता राम राधे श्याम बोल मेरे मन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, तो बाजा लग गे, निशान कहे लगे रे, हमू बाप के बेटा न कोई कमी नइ हे, हे नी? अतकी बड़ कने हम यहाँ पर निशान ला बांध देबे वो, ओ रेंगत रथे अइसे, मोला त कस टूटी हो हे भइया कहे के। ता? हाँ, कतका जोर से बात हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कहे लगे रे, हमू बाप के बेटा न कोई कमी नइ हे। तो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कही। अउ अतका जोर से मारत हो त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। कइसे? अउ मारबे त पिराथे बेचारा, रोथे। मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे निशान। अब मर गेंव ददा कही तेला चुप करे हे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे दो, कहाँ मार तो डारे हस, अउ काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर कहूँ झिमझाम देख के मड़वा म चघ जहूँ कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ ठुनिया म टांग दे, काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, त ए गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। त ए गोला का कहाथे? अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ गे। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघरी मौर अउ सुंदर तेल हरदी। हाँ, तुलसीदास महाराज के चढ़ाय लग गे, ब्राह्मण शादी हे गा, उहाँ कहाँ के लफड़ा? गौरी गणेश मढ़ाइन पूजा करे बर पंडित देवता ल बलाय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कही, तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता अंते तंते होगे तो धर जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? त देवता आहे त लक्ष्मी समर्पण करबे ना, त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती के तैयारी, तेल हरदी चढ़ाए लग गे, हे नी? गांव में ऐलान होगे, देखो भाई, हाँ, सब घर से जाना हे, एक एक झन ला तैयार करो, हाँ, शादी में सम्मिलित हो अउ सब काम ला निपटाना हे। हमरे गांव काम हे जी, अउ लइका के जस करबो कहिके घरो घर ले माता मन सब पहुंचे रहा। तब टीका तेल चढ़ गे। अचरा दे हे माता मन, मान लो तुलसीदास, ये हे, ये हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। हाँ, एमन नेवताहार हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे एकर। तब तेल हरदी चढ़ाथे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खइन पीन सूत दिन। हाँ, बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। तब राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे, अंते तंते। उ जंगल डहर, तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में, या। तब भुइयां म गिरत हे, त नी बनत हो, तेंदू हे। अंते तंते गायक नहीं होय। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहां तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी म मउहा मत पी, वो लइका के संस्कार मत बिगाड़। बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुंह उल्टा, मड़वा घर में झन रह। कइसे? हाँ। त मरनी हरनी नी छोड़े जा रहा हमर। काकरो दई ददा मरे हे, लोड मन पिए। अब पी डारे हे त चुपे नी रतिस गा। त गड्ढा कोड़त माटी दे बर तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आएगा, वो कोड़ो, पहली उला पाट रे, त ओला पाटबो कहे के नहीं। वो जियत जियत मर गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत, बुरी आदत तो सुधार के रखना है ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। चलो, चलो, जल्दी बारात जाना है। धोती, बंगाली, शेरवानी, है नी? ऐसे वाला मऊ, ऐसे। पानी वानी पीए बर टारबे नी, तैया बड़ सुंदर है, देख ना, देख ना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, ऐसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न ऐसे वाला मौर नहीं है, ऐसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दिन। त कइसे मौर सोंपबे? अइसे बंधई सोंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजा रहा। कइसे? वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, सजा के रखना, तुझे या गोरी, आएंगे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी म उड़ात हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अब के गाना ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जा उड़ा, मार रो घाले। ये सब गाना, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। त ये गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी, त गा, फूलमती तोला कइसे लागत हे, गरमाथे अउ कइसे लागत? तोला लागत तइसे ओला लागत। कइसे? इहाँ पंखा चलत, इहाँ गरमात जरहा, अउ कइसे लागही तो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। त पहिली गाना पति बर रहय नी, तहू भगवान ऊपर समर्पण रहय जी। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवी। सब ला गाना हे अपन अपन पति बर। अइसे सब ताली बजाव। अब जे ताली नइ बजात हे ना, समझ जाव, वो खटर पटर हो का हे वो। पति बर प्रेमे नइ हे, तब तो नइ बजात हे। नइ बजाही तेला देखहू अगल बगल। सही में होय होय का? तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरे फूल। उसरे नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे के सही फटफिट फटफट करत। अरे भजन करते हुए बजाना हे भाई। तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, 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 तुम्ही देवता, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती सुंदर निकले लग गे, गाड़ी बइला म बराती चले जात हे गा, गाड़ा बइला, हे नी? कबीर जी कहि दिस, देखो भइया, ये दुनिया के मन उल्टा नाव धरथे। चलती को गाड़ा कहे, कबीर जी कहाथे, चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। हमन उल्टा नाव धरथन, गाड़ा काला कहना चाहिए? असल में एक जगह गड़े तेकर नाव गाड़ा होना चाहिए, त ढूलथे तेला गाड़ा कथन हमन। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, खोवा मतलब खो जाना, गंवा जाना। कइसे? खो गे कथे नहीं, गुमसुदा हो गे, खो गे। त खोवा कथन, खोवा काला कथन? जे सही साबुत हे, एक करहई, हाँ, दूध लौटा दे, खोवा मिठाई बन गे, तेला खोवा कथन। हे नी? वो सही साबुत हे। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। हे नी? सही खाता रथे, व्यापारी मन बही खाता बनाथे, ओमे सही सही लिखाय रथे, इतना पैसा लेना हे, इतना देना हे, ओमे सही लिखाय हे, ओकर खाता के नाव का हे? बही। अउ खाता बइहा जाही त व्यापारी बांचही। असल में ओकर नाम सही खाता होना चाहिए, त ओला बही खाता कथन हमन, हे नी? कबीर जी कथे, दुनिया के मन उल्टा नाव धरथे ददा, चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, अउ सही को बही कहे, देख कबीरा रोवा। गाड़ी बइला म चले लग गे, नदी ल पार करिस, अउ सुंदर गरीब घर के शादी गा, परघइन हे, हाँ, जेवनासा दिन सुंदर धर्म टीका म बइठार दिन दोनों ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन तोर टीका ए गोरी, अचार, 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 कोन तोर टीका ए धेनु गाय, आवो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय, कोन तोर टीका ए गोरी, अचार, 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 कोन तोर लग गे। माता मन धर्म टीका अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। टीकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा, आज ले पहुना होगे, सगा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बेटी बिदा करथे, सबले ज्यादा कोन रोथे वो? बेटी बिदा होथे त सबले ज्यादा कोन रोथे? मौसी हे, मौसी ही रोही कही।